हेलो पिला माने समस्ते केमिति अछ निश्चित भल थिबो। तो पिला माने आज क्लास रे तुमरो साहित्य सुरई बहिर पाठ 5 जाना होची भागवत सूक्ति संग्रह। तो पिला माने एही पद्धति को आज एही वीडियो रे हमें डिस्कस करिबा। ठीक अछि। तो पिला माने एही पद्यर कवि होउछंदी अति बड़ी जगन्नाथ दास। तो कविताटी को पिला माने आरंभ करिबा पूर्व सर्वप्रथम हमें यार कवि परिचय देखिबा। ओडिया साहित्य रे जगन्नाथ दास जे कि पंचदश शताब्दीर शेषार्ध एवं षोड़श शताब्दीर प्रथमार्धरे थिले से हेउछंती जड़े अमर स्रष्टा। अमर स्रष्टा कहले आमे कोन बुझिबा ना जगन्नाथ दास इमिति बहुत गोटे जिनस लिखि जाइछंती जहाँकि एबे मध्ये आमे ताकू पढुचे सेथिमे ताकू अमर स्रष्टा बोली कुहागला। ओडिया जाति पई जगन्नाथ दासंकर ओडिया भागवत एक अनन्य अनुपम अवदान अटे। जो पिला माने आम समस्तक घरे भागवत बही थी नहीं कि भागवत बही थी जहाँ को आम समस्ते आमर घर जो बुढ़ा बुढ़ी लोक मैंने अच्छा बड़ लोक मैंने अच्छा जो मैंने जहाँ को पढ़ुवे नहीं कि तो सही भागवत बहीर रचयिता होउछन्ती आमर जगन्नाथ दास। यह जो ओडिया भागवत संस्कृत भाषार श्रीमद भागवत ग्रंथर छाया रचित। मोट उपरे कहबा गले ओडिया भागवत ओडिशार संस्कृति और जनजीवन एक अभिन्न अंग। ओडिशार जनसाधारण यही ग्रंथ को घरे घरे केवल पढ़ती नहीं ताकू पूजा मध्य करती। आउ यही जगन्नाथ दास पुरी जिलार कपिलेश्वरपुर ग्राम रे जन्मग्रहण करथिले। तांका बापा नाम होची भगवान दास आ मां का नाम होची पद्मावती देवी। जगन्नाथ दास ओडिया भागवत व्यतीत अर्थ कोइली, गुप्त भागवत, तुला भिणा, दारु ब्रह्म गीता, शैवागम भागवत इत्यादि प्राय 60 खंडर ऊर्ध्व संख्यक ग्रंथ रचना कर सूचना मिले। यही जो पाठटी अच्छी जो पद्यटी अच्छी तो प्रस्तुत पद्यांशटी जगन्नाथ दासंकर प्रणीत ओडिया भागवत ग्रंथर विभिन्न स्कंदरु छात्री मानक पई बेस शिक्षणीय तथा विशेष उपयोगी 10 गोटी पद उद्धार कर जायछि। तो ओडिया भागवत बहिरु ही 10टा पद अणा जायछि एही पाठ माध्यम रे भागवत सूक्ति संग्रह माध्यम। ठीक अच्छे। तो चलो पिला आरंभ करवा। देख पिले ये बढ़िया लिखा है। तो मोटामोटी पिला माने एठारे 2टी लाइन रे गोटे गोटे दोहा होती आ टोटाल आमर यही कवितार 10टी दोहा दि जाइए। तो प्रथम दोहा देखा 2टी लाइन रे गोटे गोटे दोहा। तो यहाँ देख के सुंदर भाव में कवि कवि बा अति बड़ी जगन्नाथ दास कहते जे अनेक जन्म तप फले मनुष्य जन्म महितले नहीं कि अनेक जन्म तप फले मनुष्य जन्म महितले। तो पिला माने एठारे महितलेर अर्थ होची पृथ्वी रे। बुझिला पिला माने तो महितलेर अर्थ होची पृथ्वी रे। तो एठारे कवि कहउचंदी अनेक जन्म तप फले। तपर अर्थ कोन ना तपर अर्थ होची पिला माने तपस्या। अर्थात आमे बहुत वर्ष बा बहुत जन्म तपस्या करथिबा जोगु एही महितले अर्थात पृथ्वी पृष्ठ रे आमे मनुष्य जन्म धारण करछे। अर्थात मनुष्य जन्म धारण करिया पई हमकु बहुत जन्म बा बहुत पीढ़ी आमको तपस्या करने को पड़ी। बुझेगा पिला माने तो मनुष्य जन्म पाइबाटा एते सहज ना। तो मनुष्य जन्म पाइबाटा पिला माने विराट बड़ कष्ट अटे। माने बहुत वर्ष बहुत कष्ट परिश्रम तपस्या करिले ही मनुष्य रूपक गोटे जन्म आमे पाई पाउछे। तो अनेक जन्म तप फले मनुष्य जन्म महितले। जदि आमे अनेक जन्म धरिकरी जदि आमे तपस्या करिबा आउ से तपस्यार फल स्वरूप तार परिणाम स्वरूप भगवान आमको यही धरा पृष्ठ बा पृथ्वी पृष्ठ मनुष्य जन्म दे था। तो मनुष्य जन्म पाइबाटा छुटिया कथा नुहे। द्वितीय दोहा आसला आमर बा द्वितीय पंक्ति आसला ता जन्म धन्य ए संसारे जे रहे पर उपकारे। तो कवि कहउछंदी ता जन्म बोले का जन्म ना मनुष्यर जन्म। तो ता जन्म अर्थ होची मनुष्यर जन्म। जो मनुष्य रूपक जन्म धन्य ए संसार अर्थ होची दुनिया रे। ए दुनिया रे जो आमे माने जो मनुष्य जन्म पाइछे मनुष्य जन्म पाइकी आमे धन्य हो जाइछे। तो मनुष्य जन्म पाइबाटा जेहेतु अति सहज नहीं और आमे मनुष्य जन्म जदि पाई जाइछे मीन्स आमे को केते जन्म रे आमे पुण्य अर्जन करथिबा जहा जो धरा पृष्ठ रे बा पृथ्वी पृष्ठ रे आमे मनुष्य रूपक जन्म होइछे। आउ सेही मनुष्य रूपक जन्म आमे संसार रे पाइकी आमे धन्य हो जाइछे। जे रहे पर उपकारे आउ आमर जन्म आउरी मधो केते बेले आउरी धन्य होई परिबो जदि आमे परर बा अन्य लोकर आमे उपकार जदि करिबा। तो जेहेतु बहुत कष्ट परिश्रम करिकी जन्म जन्म धरिकी परिश्रम करिकी तपस्या करिकी आमे मनुष्य जन्म पाइछे आ मनुष्य जन्म सेतेबेले धन्य हबो सेतेबेले मूल्यवान हबो
ଯେତେବେଳେ ଆମେ ପରଲୋକର ଉପକାର କରିବା, ଅନ୍ୟର ମଙ୍ଗଳ ଚିନ୍ତା କରିବା, ଅନ୍ୟକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା, ଦୁଃଖୀ ଲୋକକୁ ଆମେ ସାହାଯ୍ୟ କରିବା, ଦୁଃଖୀ ଲୋକର ଦୁଃଖକୁ ଦୂର କରିବା। ଯଦି ଏହି ପ୍ରକାର କାମ ଆମେ କରିପାରିବା ତେବେ ଆମର ଜନ୍ମ ଧନ୍ୟ ବୋଲି ଆମେ କହିବା। ଏ କଥା କବି କହିଛନ୍ତି। ଏହାପରେ କବି କହୁଛନ୍ତି ଯେ ପ୍ରାଣୀ ପରେ ହିଂସା କରେ ଦେବତା ପୂଜି ସେ ନ ତରେ। ତ କେତେ ବଢିଆ ସୁନ୍ଦର ଲେଖାଗଲା। ଯେ ପ୍ରାଣୀ ଅର୍ଥାତ ଯେଉଁ ପ୍ରାଣୀ ବା ଯେଉଁ ମନୁଷ୍ୟ ପରେ, ପିଲାମାନେ ପରେ ବେଲେ କଣ ନା ପିଲାମାନେ ପରେର ଅର୍ଥ ହଉଛି, ପରେର ଅର୍ଥ କଣ ନା ପରର ବା ଅନ୍ୟର, ହେଲା ପରର ବା ଅନ୍ୟ ବୋଲି ଆମେ କହିପାରିବା। ଅର୍ଥାତ ଯେଉଁ ପ୍ରାଣୀ ବା ଯେଉଁ ମନୁଷ୍ୟ ଅନ୍ୟର ବା ପରର ହିଂସା କରେ, ହିଂସା କରିବା ବେଲେ କଣ କରିବା ପିଲାମାନେ, ହିଂସା କରିବାର ଅର୍ଥ ହଉଛି ଅନ୍ୟର ମାନେ ଅନ୍ୟକୁ କିପରି ଆମେ ଖାଲରେ ପକାଇବା, ତାକୁ ହଇରାଣ କରିବା, ତାକୁ ବାଡ଼ାପିଟା କରିବା, ଏହାକୁ ହିଂସା ବୋଲି କୁହାଯାଏ। ତ ଯେଉଁ ପ୍ରାଣୀ ଏଇ ମନୁଷ୍ୟ ରୂପକ ଜନ୍ମ ଲାଭ କରିଲା ପରେ ଯଦି ପରେ ମିନ୍ସ ଅନ୍ୟର ବା ପରର ଯଦି ହିଂସା କରିବ, ଅନ୍ୟକୁ କେମିତି ଖାଲରେ ପକାଇବ, ଅନ୍ୟକୁ କେମିତି ହଇରାଣ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବ, ଆଉ ହଇରାଣ କରିକି ଯଦି ସେ କେବଳ ଦେବତା ପୂଜା କରିବ, ମିନ୍ସ ମନ୍ଦିର ଯାଇକି ଡେଲି ଆରାମରେ ପୂଜା ପାଠ କରିକି ଆସୁଥିବ କିନ୍ତୁ ଅନ୍ୟକୁ ହିଂସା କରୁଥିବ, ତ କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ତ ଦେବତା ପୂଜି, ପୂଜି ମିନ୍ସ ପୂଜନ କରିବା, ପୂଜା କରି ସେନ ତରେ, ତରେ ତରେ ବେଲେ କଣ ନା ତରେର ଅର୍ଥ ହଉଛି ପିଲାମାନେ ମୁଖ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି କରିବା, ହେଲା କି ତର ଅର୍ଥ ତରି ଯିବା ବା ଖୁସିରେ ବିଦାୟ ନେବା, କିନ୍ତୁ ସେ ବିଦାୟ ନେଇ ପାରିବ ନାହିଁ, ହେଲା କି। ତ ତରର ଅର୍ଥ ହଉଛି ପିଲାମାନେ ମୁଖ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି କରିବା ବୋଲି ଆମେ ଲେଖିପାରିବା। ঠিক ଅଛି। ତ ଯେଉଁ ପ୍ରାଣୀ ମନୁଷ୍ୟ ରୂପକ ଜନ୍ମ ଲାଭ କରିଲା ପରେ ଏହି ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ଯଦି ପରଲୋକର ବା ଅନ୍ୟ ଲୋକର ଯଦି ହିଂସା କରିବ, ଅନ୍ୟକୁ ଖାଲରେ ପକାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବ, ତେବେ ସେ ଦେବତା ମାନଙ୍କୁ କେତେ ପୂଜା କଲେ ମଧ୍ୟ ସେ ମୁଖ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି କରିବ ନାହିଁ, ସେ ବୈକୁଣ୍ଠପୁରକୁ ଯିବ ନାହିଁ, ସେ ସ୍ୱର୍ଗପୁରକୁ ଯିବ ନାହିଁ, ସେ ମଲା ପରେ ସେ ନର୍କପୁରକୁ ହିଁ ଯିବ ବୋଲି କବି ଏଠାରେ କହିଛନ୍ତି ଆମର ଭଗବତ ବହିରେ ବା ଭାଗବତ ବହିରେ। ତାପରେ କବି କହୁଛନ୍ତି ଅମୃତ ବିନୟ ବଚନ କହି ତୋଷିବ ପ୍ରାଣୀ ମନ, ଅମୃତ ବିନୟ ବଚନ କହି ତୋଷିବ ପ୍ରାଣୀ ମନ। ଠିକ ଅଛି। ତ ଏଠାରେ ପିଲାମାନେ ବିନୟ କହିଲେ ଆମେ କଣ ବୁଝିବା, ବିନୟର ଅର୍ଥ ହଉଛି ପିଲାମାନେ ନମ୍ରତା, ହେଲା। ତ ବିନୟର ଅର୍ଥ ହଉଛି ନମ୍ରତା। ଅମୃତର ଅର୍ଥ ଆମେ ଜାଣିଛେ ମିଠା ବୋଲି କହିପାରିବା ନାହିଁ କି, ଆଉ ବଚନର ଅର୍ଥ ହଉଛି ପିଲାମାନେ କଥା। ତ କବି ଏଠାରେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଯଦି ଆମେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ ଯେତେବେଳେ କଥା ହଉଥିବା ଆମେ ସବୁବେଳେ ନମ୍ରତା ପୂର୍ଣ୍ଣକ ବା ବିନମ୍ର ହୋଇ ବା ଆମେ ସବୁବେଳେ ମିଠା କଥା କହିବା ଉଚିତ। କେବେ ମଧ୍ୟ କାହାକୁ କଟୁ କଥା କହିବାନି, କାହାକୁ ଗାଳିଗୁଲଜ କରିବାନି, କାହାର ମନ କଷ୍ଟ ହେଲା ବେଳେ ଆମେ କେବେ କଥା କହିବା ନାହିଁ। ତ ଅମୃତ ବିନୟ ବଚନ ଅର୍ଥାତ ଯଦି ଆମେ ମିଠା ଆଉ ନମ୍ରତା ରୂପକ ଯଦି କଥା ହେବା ତେବେ କହି ତୋଷିବ ପ୍ରାଣୀ ମନ, କହି ତୋଷିବ ପ୍ରାଣୀ ମନ। ତୋଷିବ ବେଲେ କଣ ନା ପିଲାମାନେ ତୋଷିବର ଅର୍ଥ ହଉଛି ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା, ତୋଷିବର ଅର୍ଥ ହଉଛି ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା। ଯଦି ଆମେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ମିଠା କଥା କହିବା ତ ଅନ୍ୟର ମନ ସବୁବେଳେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ରହିବ, ଆଉ ଅନ୍ୟର ମନ ଯଦି ସନ୍ତୁଷ୍ଟ ରହିଲା ତ ସିଏ ମଧ୍ୟ ଆମ ପ୍ରତି ସନ୍ତୁଷ୍ଟ ବ୍ୟବହାର ବା ଭଲ ବ୍ୟବହାର ଦେଖେଇବ, ଯୋଉଟାକି ଆମେ ଜାଣିଛେ ଯେ ପିଲାମାନେ ଆମେ ଯେମିତି କହିବା ସେମିତି ଫଳ ପାଇବା। ତ ଅମୃତ ବିନୟ ବଚନ, ଯଦି ଆମେ ଅନ୍ୟଙ୍କୁ ସବୁବେଳେ ମିଠା ମିଠା କଥା କହିବା, ନମ୍ରତା ରୂପକ ବ୍ୟବହାର ଦେଖେଇବା, ମିଠା ମିଠା ବଚନ କଥା କହିବା, ତେବେ ଏ ମିଠା କଥା କହିବା ଦ୍ୱାରା କଣ ହବ ନା ଆମେ ଅନ୍ୟ ଲୋକକୁ ଆମେ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିପାରିବା, ଆଉ ସିଏ ମଧ୍ୟ ଆମକୁ ଭଲ ବ୍ୟବହାର ଦେଖେଇବ। ଠିକ ଅଛି। ତାପରେ କବି କହୁଛନ୍ତି ଉତ୍ତମ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗଜାର ସେ କରେ ଉତ୍ତମ ବ୍ୟବହାର। ଉତ୍ତମ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗଜାର, ଉତ୍ତମର ଅର୍ଥ କଣ ପିଲାମାନେ, ଏଇଟା ଉତ୍ତମର ଅର୍ଥ ଉତ୍ତମ ମହାନ୍ତି ନୁହେଁ ପିଲାମାନେ, ଉତ୍ତମର ଅର୍ଥ ହଉଛି ଭଲ, ହେଲା କି। ସଙ୍ଗେ ବେଲେ ଆମେ କଣ ବୁଝିବା, ସଙ୍ଗର ଅର୍ଥ ହଉଛି ପିଲାମାନେ ସାଙ୍ଗରେ, ସଙ୍ଗର ଅର୍ଥ ହଉଛି ସାଙ୍ଗରେ, ଠିକ ଅଛି। ଅର୍ଥାତ ଭଲ ସାଙ୍ଗରେ। ସଙ୍ଗଜାର ଅର୍ଥ ହଉଛି ସାଙ୍ଗ ହେବା, ଠିକ ଅଛି। କଣ ହେବା ନା ସାଙ୍ଗ ହେବା। ତ କବି ଏଠାରେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଉତ୍ତମ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗଜାର ଅର୍ଥାତ ଯଦି ଆମେ ଭଲ ଲୋକଙ୍କ ସହିତ ସାଙ୍ଗ ହେବା, ଭଲ ଲୋକଙ୍କ ସହିତ ଯଦି ମିଳାମିଶା ହେବା ବା ଭଲ ପିଲାଙ୍କ ସହିତ ଯଦି ମିଳାମିଶା ହେବା, ସେ କରେ ଉତ୍ତମ ବ୍ୟବହାର। ତ ସେଇ ବ୍ୟକ୍ତି ଉତ୍ତମ ଅର୍ଥାତ ଭଲ, ବ୍ୟବହାର ଅର୍ଥ କଣ ନା ବ୍ୟବହାର ଅର୍ଥ ହଉଛି ପିଲାମାନେ ବ୍ୟବହାର। ତ ଆମେ ଯଦି ଭଲ ପିଲାଙ୍କ ସହିତ ଯଦି ଆମେ କଥାବାର୍ତ୍ତା ହେବା, ତା ସହିତ ଯଦି ମିଳାମିଶା କରିବା, ତାର ଭଲ ଗୁଣ ପିଲାମାନେ ଆମ ପାଖକୁ ଆସିବ, ଆଉ ଆମେ ସବୁବେଳେ ଭଲ ବ୍ୟବହାର ଦେଖେଇବା। ଠିକ ଅଛି। ଯଦି ଆମେ ଖରାପ ସାଙ୍ଗ ସହିତ ମିଶିବା ତ ଆମର ବ୍ୟବହାର ମଧ୍ୟ ଖରାପ ହବ, ଆଉ ଆମେ ମଧ୍ୟ ସଂସାରରେ ନିନ୍ଦା ପାଇବା। ଠିକ ଅଛି। ତ ଉତ୍ତମ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗଜାର, ତ ଯଦି ଆମେ ଭଲ ସାଙ୍ଗ ସହିତ ଯଦି ସାଙ୍ଗ ହେବା ତେବେ ଆମର ବ୍ୟବହାର ମଧ୍ୟ ଉତ୍ତମ ବା ଭଲ ହବ। ଠିକ ଅଛି। ତ ଏଇ ପ୍ରକାର ପିଲାମାନେ ଆମର 5ଟା ସରିଲା ଦୋହା। ଏବେ ଦେଖିବା 6 ନମ୍ବର। ତ କବି କହୁଛନ୍ତି ସାକ୍ଷାତେ ଗୁରୁ ଯେ ଈଶ୍ୱର ଗୁରୁଙ୍କୁ ନ ମଣିବ ନର। ସାକ୍ଷାତେ ଗୁରୁ ଯେ ଈଶ୍ୱର, ସାକ୍ଷାତେ ଗୁରୁ। ପିଲାମାନେ ସାକ୍ଷାତେ ଗୁରୁ ବୋଲେ କଣ, ସାକ୍ଷାତେ ଗୁରୁର ଅର୍ଥ ହଉଛି ନିଜେ ଗୁରୁ, ହେଲା କି। ସାକ୍ଷାତେ ଗୁରୁ ଅର୍ଥ ହଉଛି ନିଜେ ଗୁରୁ,
अथवा जी आमको पाठ पढ़ाए तो मन रख पे गुरु अर्थ केवल विद्यालय पाठ पढ़ाऊा ट्यूशन पाठ पढ़ाऊा टीचर मानक केवल एठार आम गुरु कहबानी इवेन घरे आम बापा माँ भी आमको शिक्षा दिखती आम बड़ भाई भौणी आमको शिक्षा दिखती तो से आम गुरु हो पारे तो साक्षात गुरु अर्थात निजे गुरु अर्थात जी गुरु थे गुरु पदवाच्य होते जहाँ आम गुरु बोली संबोधन करुवा जहाँ आम हृदय गुरु बोली भावुवा से केवल से कौन अटंती ना से ईश्वर अटंती ईश्वर बोले कौन ना पे ईश्वर अर्थ हूँ स्वयं भगवान अटंती तो साक्षात गुरु जे ईश्वर तो निजे गुरु ईश्वर बा भगवान अटंती आउ गुरु को न मणिब नर न मणिब बोले कौन पिला माने न मणिबर अर्थ हूँ मानिबा न मणिबर अर्थ हूँ मानिबानी अर्थात गुरु को आम केवल मानिबानी कौन मानिबानी नर नरर अर्थ हूँ मनुष्य है कि बा मानव बोली कहबा तो गुरु को आम केवल साधारण गोटे मनुष्य बोली आम भाविबा नहीं से निजे भगवान अटंती तेणु आम सब गुरु को आम प्रणाम करवा श्रद्धा करवा केवे असदाचरण व्यवहार देखा ना कथा को आम ग्रहण करवा ठीक अच्छे पे ओके चलो नेक्स्ट देखा नेक्स्ट कहुई महते जहाँ आचरिबे इतरे ताहा ही करिबे एठा देखो पिला माने केते सुंदर भाव लिखाला महते बेले किए ना पिला माने महतर अर्थ होची महत लोक बा भल लोक महतर अर्थ होची महत लोक बा महत लोक माने कहबा बहुवचन रो अछि हमें महत लोक माने बा महतर अर्थ होची भल लोक माने बोली मध्ये हम कहि परिबा तो महते जहाँ आचरिबे आचरिबे बोले कोन पिला माने आचरिबे अर्थ होची आचरण प्रदर्शन करिबे बा व्यवहार प्रदर्शन करिबे बोली कहबा ले आचरण बा आमे व्यवहार बोली मध्ये आमे कहि परिबा ठीक अछि तो महत अर्थात महत बा भल लोक जहाँ व्यवहार देखैबे पिला माने देखो जदि आमे जो जगार बा जो समाज रोचे जदि भल माने बड़ लोक माने जो प्रकार व्यवहार देखेबे तो सान पिलाने ताडू से व्यवहार आगे शिखिबे तो महते जहाँ आचरिबे अर्थात भल लोक जहाँ आचरण करिबे जहाँ व्यवहार देखेबे इतरे इतर बेले कौन पिला माने ना इतर अर्थ होची हमर साधारण लोक बा छोट लोक बोली कहबा जो माने जो मानकर निजर ज्ञान नथिबो अन्य को कॉपी करथिबे अन्य माने जहाँ करुथिबे ताकू देखि कॉपी पेस्ट करथिबे नै कि तो महत बा भल लोक माने समाज रे जहाँ आचरण करिवे जहाँ व्यवहार देखेबे साधारण लोक माने से महत लोक माने करथिबा काम को ही देखि ताहा ही करिवे तो महते जहाँ आचरिबे इतरे ताहा ही करिवे तो साधारण लोक ताको ताहा ही करिवो जब देखो घर जदि बापा जदि चोर होथिबे तो पिला मत देखिबो पिला भितर मते से चोर भावना का आसीबो जदि बापा जदि सत्कर्म करुथिबे तो पिला भितर मते से सत्कर्म भावना आसी जिवो ठीक अछि चलो नेक्स्ट देखिबा निकटे थिले अनादर एइटी संसार व्यवहार देखो पिले गोटे ढेगड़ अच्छी गाँ कन्या सिंगाणी नाकी अर्थात अर्थात कौन पिला माने ना जदि आमे जनक सहित पाखरे सबले जदि रहिबा तो आमर पिला माने परिचय तो आगे पूरा हीन हो माने से आमको गुरुत्व दब नाही तो निकटे थिले अनादर जदि आमे सबले पाखरे पाखरे रहिबा तो आमको कौन मिलिबो पिला माने ना अनादर मिलिबो ठीक अछि तो निकटर अर्थ होची पिला माने पाखरे निकटर अर्थ होची पाखरे आ अनादर अर्थ होची आदर न करिबा लगी आदर अर्थ भल व्यवहार अनादर अर्थ भल व्यवहार देखिबे नाही तो आदर न करिबा बोली आमे कहि परिबा ठीक तो जदि आमे सबुले समस्तक पाखरे पाखरे रहिबा तो आमको मन रखितो केबे मते भल व्यवहार मिलिबो नाही आ एडा होची पिले माने संसार रो व्यवहार व्यवहार बेले कोन संसार एडा को व्यवहार अर्थ आमे व्यवहार कहि परिबा बा नियम बोली मते कहि परिबा एडा संसार गोटे नियम अटे जे तमे जेते देख पिले तमे जेते भल काम जेते बड़ काम कले मध्य तमे जा पाखरे पाखरे रहउथो तुमको के मते आदर मिलिबो नाही कि तमे देखो छाडी जदि पळैथिबो 2 मास 3 मास पर जदि आसीबो तुमको व्यवहार मिलिबो नाही एबे जिन देख पिले तमे जदि तमरो अजाईको घरे जदि सबले रहउथबो तुमको सही उचित व्यवहार केबे मिलिबोनी सब दिन तमे जे 2 मास 3 मास 5 मास थरे जदि जीवो तुमको से उपयुक्त व्यवहार आदर सम्मान मिलिबो सब दिन रहिले सेडे तुमको से व्यवहार मिलिबो नाही ठीक अछि ओके तो एडा होची पिला माने संसार रो नियम जाकी हमरो भगवत गीता रे लिखा जाइछि नेक्स्ट आसिला कर्म करणे फल पाई प्राणी ता अवश्य भुंजई तो देखो पिले कवि केते सुंदर भाव कहते जे कर्म करणे फल पाई प्राणी ता अवश्य भुंजई अर्थात आमे जो प्रकार कर्म करिया पिला माने हमर फल मत से प्रकार हबो ठीक अछि तो कर्म करणे बोले काम करिबा कर्म करणर अर्थ होछि पिला माने कोन ना काम करिबा ठीक अच्छे तो कर्म करण अर्थ काम करवा फल पाई अर्थ होती फल पाइबा अर्थात आम जो प्रकार कर्म करवा आम से प्रकार फल पाइबा जदि आम भल कर्म करवा आम भल फल पाइबा जदि आम खराब काम करवा तो खराब फल आम पाइबा तो जिमितिका कर्म करवा आम सेमितिका फल पाइबा आ प्राणी ता अवश्य तो जो प्राणी जो प्रकार कर्म करिवो
तार फल सी अवश्य भुंजई भुंजईर अर्थ होची खाइबा बा ग्रहण करिबा बा पाइबा बोली आमे कहि परिबा। तो आमे जे प्रकार कर्म करथिबा से प्रकार फल आमे निश्चय खाइबा। जदि आमे अन्य को भल व्यवहार देखेबा अन्य माने हमको भल व्यवहार देखेबे, जदि जदि आमे अन्य को खराब व्यवहार देखेबा अन्य माने मते हमको खराब व्यवहार ही देखेबे। शेषरे कुआ गला परम शास्त्र भागवत अभ्यास करूथिबो नित्य हेले कि नित्यर अर्थ कोन ना नित्यर अर्थ होची पिला माने सब दिन बा प्रत्येक दिन बोली आमे कहबा। ठीक अछि। तो केते सुंदर कुआ गला जे परम शास्त्र भागवत एठा जो भागवत बही अछि भागवत बही को एठारे परम शास्त्र बा सबुठु बड़ शास्त्र बा बड़ पुस्तक बोली एठारे कहा जाईछि। तो एही भागवत गीता को आमे सब बेले अभ्यास करिया सब बेले पढिबा सब दिन जदि पढिबा तबे आमे एते बहुत बहुत जिंस शिखिबा नित्य व्यवहार जिंस शिखिबा जाको आमे हमर दैनन्दिन जीवन रे व्यवहार करिया बिला आमे निंदार पात्र हेबा नाही आमे समाज को बुझी परिबा। ठीक अछि पिला माने। तो पिला माने ए प्रकार आमे ए पूरा जो कविताटी को आमे एठारे कंप्लीट करिले आशा करछि समस्त को एटा बुझा पड़थिबो। यार परवर्ती वीडियो रे पिला माने यार जो प्रश्न उत्तर अछि ताको आमे आलोचना करिबा। तो ठीक अछि। तो चले पिले वीडियो को एटा माइंड करिबा समस्त को थैंक यू सो मच।